निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् ॐ नमो भगवते रुद्राय मम ॐ दक्षिणाङ्गरुद्राय नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकब्रह्मं देशिकाराय नमो नमः भवस्वः ॐ सिं अपैतु मृत्युरमृतन्नागं वैवस्वतो नो अभयं गृणोतु वनस्पतेरिवाभिनः सीयताकोरयस्य च तान्नस्य जेपतिः ॐ नमो भगवते रुद्राय सिं ॐ पश्चिमाङ्गरुद्राय नमः वाहनं वृषभोजस्य वासुकी कण्ठभूषणं वामे शक्तिधरं वन्देवकाराय नमो नमः भवस्वः ॐ वा प्राणानां ग्रन्थिरचरित्रो मा विशान्तकः तेनान्निनाप्याय स्वाहा नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ॐ नमो भगवते रुद्राय वामो उत्तराङ्गरुद्राय नमः पुत्रस्थितं देवं सर्वव्यापिनमेश्वरं यल्लिङ्गं पूजये नित्यञ्जकाराय नमो नमः भूर्भुवस्वः ॐ यं यो रुद्रो अग्नौ यो अप्सुज ओषधीषु यो रुद्रो विश्यामः रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी यानस्तनुवासन्तमया गिरिसन्ताभिजागसे शिखायै नमः शिखायै नमः अस्मिन् महत्यर्नवेऽन्तरिक्षे भवाधि देशाको सहस्रयोजने वधन्वान्य तन्मसि शिरसे नमः सहस्राणि सहस्रशो ये रुद्राधि भूम्याः तेषाको सहस्रयोजने वधन्वान्य तन्मसि ललाटाय नमः सत्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदि च ततिथिर्तुरो न सतु वृषद्वरसदृतसद्व्योमसदब्जा गोचारतचा अद्रिचारतं बृहदो र्वध्याय नमः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वार्कमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृताः नेत्राभ्यां नमः च पक्ष्याय च नमः काट्याय च नीत्याय च नमः सूत्याय च सरस्याय च नमो नात्याय च वैहन्ताय च भ्यां नमः मानस्तोके तनजेमान आयुषमानो घोषमानो स्वेषरीरिजः वीरान्मानो रुद्रभावितो वधेर्हविष्मन्तो नमसा विधेमते नासिकायै नमः मदन्यधनुष्मगुणसहस्राक्षसते शुधे शीर्यजल्यानां मुखाशिवो नः समना भवाय नमः ग्रीवाश्चतिकण्ठाः शर्वाधाक्षवाचनाः सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि कण्ठाय नमः ग्रीवाश्चतिकण्ठादिमगो रुद्रा उपश्रिताः तेषाको सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि उपकण्ठाय नमः अस्मायुधायानातताय धृष्टवे वाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः याते हेतर्मेढुष्टमहस्ते भूपते धनुः तयास्मान् विश्वतस्मम यक्ष्मजा परिभुजा बाहुभ्यां नमः तीर्थानि प्रचरन्ति सुर्गावन्तो निषङ्गिनः तेषाको सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि हस्ताभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्ववा भवोद्भवाय नमः अनुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः तर्जनीभ्यां नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः भ्यां नमः पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् अनामिकाभ्यां नमः ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा रूपे अस्तु सदाशिवो कनिष्ठिकाभ्यां नमः किरिकेभ्यो देवानागो हृदयेभ्यः नमः हृदयाय नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यस्तवो नमः पृष्ठाय नमः नक्षत्रोर्धकारेभ्यस्तवो नमः नमस्तक्षद्भ्योर्धकारेभ्यस्तवो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमः पार्श्वाभ्यां नमः यद्धनः कवर्दिनो विसर्यो बालभागम् केशव आभुरस्य निषङ्गधिः जठराय नमः जगर्भः समवर्तदाग्रे भूतस्य
व्यतिरेक आसीत् सदाचार पृथिवीत्यामदेवान् कस्मै देवाय हविषा विधेम नाभिये नमः मेढुष्टम शिवतम शिवो नः सुमना भव मोक्ष आजधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदाकहि कट्यै नमः भूतानामधिपतयो विशिखासः कवर्तिनः एषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि भूयाय नमः ये अन्येषु विद्यन्ते पात्रेषु विपतो जनानो येषामो सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि अन्दाभ्यां नमः शशिराजातवेदाः अक्षरं परमं पदं वेदाशाकोशिर उत्तमम् जातवेदसे शिरसि माता ब्रह्मभूर्भुवस्सु वरो अपानाय नमः मानो महान्तमुदमानो अर्भगं मानवक्षन्तमुदमानवक्षितं मानवहे पितरं मोतमातरं प्रजामानस्तनुवो रुद्ररीरिषः गुरुभ्यां नमः एषते रुद्रभागस्तञ्जुषस्वते नामसेन परो भूजवतो देष्टपतत धन्वा पिनाकहस्तः कृत्तिवासाः जानुभ्यां नमः सृष्टजित्सो बबाबाहुषद्धियोर्ध्वधन्वा प्रथिताभिरस्ताः बृहस्पते परिधेयार्धेन रक्षोः मित्रागुम् अपबाधमानः गङ्गाभ्यां नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च जतु सर्वोऽप्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु गुल्फाभ्यां नमः ये पथां पथिरक्षजैनमृदायं युधः एषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि पादाभ्यां नमः अध्यवोजतिधिवक्ता प्रथमो देव्याभिषको अहेकुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः कवचाय नमः कवचाय नमः नमः बिल्बिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च कवचाय नमः नमः सुनीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढचे अधोये अस्य दत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः नेत्राय नमः पञ्चधन्वनस्वमुभयोरात्मयोर्ज्या राष्ट्रदेहस्तैषवः पराता भगवो अस्त्राय भलो एतावत्तष्टभोजागो षष्ठदिशो रुद्राविदस्थिरे यागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि दिग्बन्धः ॐ नमो भगवते रुद्रायै नमस्कारं यसेतु ॐ मूर्धने नमः ॐ नासिकायै नमः ॐ ललाटाय नमः ॐ मुखाय नमः ॐ कण्ठाय नमः ॐ हृदयाय नमः दक्षिणहस्ताय नमः ॐ वामहस्ताय नमः राम्नाभ्यै नमः यं पादाभ्यां नमः सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय मे नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमा नमोद्भवाय नमः पादाभ्यां नमः देवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवधनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः मध्यमाभ्यां नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः रुद्राय नमः पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो हे नमः अस्य श्रीहंसगायत्री स्तोत्रमहामन्त्रस्य आत्मा ऋषिः परमात्मा देवता गायत्री छन्दः हंसगायत्री स्तोत्रप्रसादसिद्ध्यर्थे हंसगायत्री महामन्त्रजपे विनियोगः दुष्टाभ्यां नमः तर्जनेभ्यां नमः हंसो मध्यमाभ्यां नमः अनामिकाभ्यां नमः गणिष्ठिकाभ्यां नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः हृदयाय नमः शरसे स्वाहा हंसों शिखायै वसतो हंसैं कवचाय हुं हंसौ नेत्रत्रयाय वोषणो हंसः अस्त्राय फटो भूर्भुवस्वरो विदिग्बन्धः भूर्भुवस्वरो ध्यानम् गवागवस्थं गगनादिशून्यं चित्रोपदीपं तमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्थन्नमामि हंसं परमात्मरूपम् देहो देवालयः प्रयोक्तो जीवो देवः सनातनः ज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत् हंसः परमहंसः सोऽहं हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् हंसे त्रयोऽध्याद् राम सदाशिवः एवं न्यासविधिं कृत्वा ततः सम्पुटमारभेत् दिक्षुमिन्यस्य ॐ भूर्भुवः स्वः ॐ ॐ त्रातारमित्रमविदारमित्र
हवे हवे तो हवकुंसो रविन्द्रं ओमेन शक्रं पुरोहोतमिन्द्रः स्वस्ति नो भगवाधात्मिन्द्रः भगवते रुद्राय ॐ पूर्वदिग्भागे इन्द्राय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ नं तन्नो अग्ने वरुणस्य विद्वां देवस्य हेडोमजासतीर्थाः श्रवण्हे नमस्तोदानो विश्वाद्वेषाभूषि प्रमवध्यस्मतो नमः ॐ नमो भगवते रुद्राय नम ॐ आग्नेयदिग्भागे अग्नये नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ सुगन्धपन्थामभयं कृणोतु यस्मिन् नक्षत्रे जम एति राजा अस्मिन्नेनमभ्यसिञ्चन्त देवाः चित्तको हविषा जजाम नमो भगवते रुद्राय ॐ दक्षिणदिग्भागे जमाय नमः भूर्भुवस्वः ॐ भं असुन्वन्तमजमालमिच्छस्तेन स्येत्यां तस्करस्यान्वेषी अन्यवस्मदित्ससाद इत्या नमो देवि निरन्ते तुभ्यमस्तु ॐ नमो भगवते रुद्राय ॐ निरुद्धदिग्भागे निरुद्धये नमः भूर्भुवस्वः ॐ गं तस्मायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः मानो वर्णे नमो चिरसकृतमानाय प्रमोषे ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पश्चिमदिग्भागे वरुणाय नमः भूर्भुवस्वः ॐ बं आनानिजध्यस्थितिनिभिरद्धरको सहस्रणीभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषमादयस्व यूयं बालस्वस्ति विस्सदानः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ वायव्यदिग्भागे वायवे नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ ते प्रते तव स्तनोषि बिभ्रतः यावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगास्पत्नी ॐ नमो भगवते रुद्राय ते उत्तरदिग्भागे कुबेराय नमः भूर्भुवस्वः ॐ रुं तमीशा जगतस्थस्तु शस्पतिं धिजञ्जिन्ममवसे होमहे वयम् उषानो यथा वेदसामसद्भुते रक्षिता पायलदब्धस्वस्तये ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ईशान्यदिग्भागे ईशानाय नमः भूर्भुवस्वः ॐ द्रा अस्मे रुद्रामेहना पर्वतासो रुद्रहत्ये भरहोतो सदोषाः ज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ऊर्ध्वदिग्भागे आकाशाय नमः भूर्भुवस्वः ॐ यं योना पृथिवीभवानक्षरान्वेषणी ईशानः सर्वप्रधाः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अधोदिग्भागे पृथिव्यै नमः भूर्भुवस्वः ॐ नमः शम्भवे कमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय शिवतराय रमिन्द्रपवितारमिन्द्रको हवे हवे सुहवकोशो रमिन्द्रमो रमिन्द्रको स्वस्ति नो भगवाधामिन्द्रः नमः शम्भवे कमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय शिवतराय ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पूर्वदिग्भागे कलास्थाने कलास्थाने श्रीरुद्राय नमः भूर्भुवस्वः ॐ नमः शम्भवे कमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय शिवतराय विद्वां देवस्य हेडोमजास्तिष्ठाः यदिष्ठोपनिषदवशोषितानो विश्वाद्वेषागो सत्पर्वमुग्ध्यस्मतो नमः शम्भवे कमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय शिवतराय ॐ नमो भगवते रुद्राय नमो आग्नेयदिग्भागे त्रयोस्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ नमः शम्भवे नमो भवे नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय पन्थामभयं कृणोतु नक्षत्रे जमये राजा अस्मिन्नेनमभ्युदन्त देवाः हविषाय जावा भवे कमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय ॐ नमो भगवते शिवतराय रुद्राय ॐ दक्षिणदिग्भागे कर्णयोस्थाने रुद्राय नमः भूर्भुवस्वः ॐ भं नमः शम्भवे नमो भवे नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय अन्यमस्मदिच्छसाद इत्यानमो देविर्ते तुभ्यमस्तु भवे तमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय शिवतराय ॐ नमो भगवते रुद्राय ॐ निरुद्धदिग्भागे मुखस्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ गं नमः शम्भवे नमो भवे नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय ब्रह्मणा वन्दमानस्पदाशास्ते यजमानो हविषे नमानो वरुणेह भोगोऽधिरसकोसमान आज प्रमाणे भवे तमयो भवे नमः शङ्कराय नमयस्कराय नमः शिवाय शिवतराय ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पश्चिमदिग्भागे बाह्वस्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ बं नमः शम्भवे नमो भवे नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय युद्धस्य दनेभिरद्वरगुणसहस्रणेभिर्वयाहि यज्ञं वायो अस्मिन्
भविष्यमादयस्व योजपादस्वस्तिभिः सदा नः भवेत् मयो भवेत् नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय ॐ बाजुषिद्भागे नासिकास्थाने रुद्राय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ ते नमः शम्भवे नमो भवेत् नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय च प्रदेतवा परस्तनो शिविभ्रतः जावत्तो असेमहे इंद्राणी देवी सुभगा सुभक्तिः भवेत् मयो भवेत् नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय च ॐ नमो भगवते रुद्राय ते ॐ उत्तरदिग्भागे जठरस्थाने रुद्राय नमः ॐ भवस्वः ॐ रुं नमः शम्भवे नमो भवेत् नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवतराय च तमीशानं जगतस्थस्तु जस्पतिं धिजन्ममवसेहो महे वयं पूषाणो पूषाणोलिहावेत सामसत्प्रधे रक्षिता वायुरदत्तस्वस्तये